अच्छा बोर्ड के पहिला पेपर में जेकरे जेकरे आवत होई उ ते अपन कॉपी या पेपर मिलने के बाद खूब मन से लिखले हुई। बात तो सही है। लेकिन अगर जेकरे नाई आवत होई जे साल भर इधर उधर छटकतल घूमत रहल उनकर त कपिया मिलने के बाद दिमागवे ना एक काम करत होई। हाँ, नो कि नो का नो नो। लिखी और जेकरे जेकरे आवत है और आवत होई उ ते अपन खूब बढ़िया से लिख उख के अपन बाकायदे से कॉपी जमा कैले हुई और जेकरे नाई आवत हुई उ तनी पहले जमा कैले हुई। हाँ, कहे से कि बैठल बैठल जनता हवा कैड़ा पकड़ लेला, खाली बैठले से कैड़ा ढेर पकड़ाला। आ जेकरे आवला तेकर जरूर कुछ न कुछ क्वेश्चन छूट जाला, जेकरे नाई आवला ओकर पूरा हो जाला। जब लिखई के नाई रहला तो पूरा हो ही जाला। और जेकर जेकर बढ़िया पेपर गईल रहला उ घरवा अइले के बादो मिलावला। कहे से कि जेकरे जेतना आवला उ सोचला फिर से कंफर्म कैले, काहे से कि कंफ्यूजन में रहला कहीं गलती नाइन हो गईल बा। आ जेकरे नाई आवला उ फुल कॉन्फिडेंस में रहला। हाँ, अच्छा, कि हम हई हमको नाई सिखा दिया कैले है। हई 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 ऐसे ऐसे कह देले हई उ फुल कॉन्फिडेंस में रहला कि हमार तो सही गईले नहीं। उ अंदर अंदर पूरा कॉन्फिडेंस में रहला कि हमार तो गलत बचला बा और बाहर से दिखावला कि हमार खूब बढ़िया भइल बा। बहरे से एक कॉन्फिडेंस में सबसे बतावला और जितना जितना जनी के पेपर बढ़िया से चल जाला उ तो मने मन खूब खुश होला। आ जेकर जेकर नाई गईल रहला उनकर तो जानला सांस तरे ऊपर होला जब तक रिजल्ट नो ना नो जाए। नो।